भजनी मंडल हमारे अमोलजी महाराज, किंदलजी महाराज, ये तांडे मायर हमारे गुरुवर्य नंदूजी महाराज, हमारे मधुकर महाराज, आजेरे कार्यक्रम निमित्त तमेन हमेन सेन मालम छ, आज हमारे याडी जाये जेन 13 दन वेगे। वा, वा, वा। ओरे गंगा पूजन निमित्त जमे हुए पै पामण गणगोत सगा सेण शेर उपस्थित अनुसार आजेरो भजनेर कार्यक्रम, आजेरो नामदान, सवार वी जको अन्नदान, येन संत क याचसाठी केला होता, आता शेवटचा दिवस गोड व्हावा। वो याडीर सारू पै पामण गणगोत से उपस्थित वेगे, भगवानेर भजन छ। वा। वो भगवान परमात्मान ईज प्रार्थना करे, प्रभु ये मृत्यु लोक उपरती एक जीवात्मा तारे लोक आये छ। वा, वा, वा। ओरे आत्मान त्रिकाल शांतता लाभे दे और आवळ गोळेर माई पुन्हा एक मानव जन्मेर माई घाल। वा। आस प्रार्थना करतो हुयो आजेरे भजनेर कार्यक्रम सुरुवात करू छू। शाबास। सेवालाल महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। महान तपेश्वरी रामराव महाराज की जय। बोल भगवंत महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नायक की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। वीणावाली माऊली। चराचरे वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ति, पारब्रह्म संत सेवालाल महाराज। सदाश्री। वो याडी जगदंबान प्रार्थना, कार्यक्रम सुरुवात। वा, वा, वा। शांतता रखाडो, कार्यक्रम सम लक्ष दो। जसे आज भजनच होत काय? हा। आज भजन होत। बराबर छ? हा। शिवा। हो। ये तांडे माई कतरा डाव आणो है वो आपणो? पाचवा आहे गो महाराज। हा। बराबर छ? हा। आबेरो जरा अवकाळी कार्यक्रम दिसारो। अवकाळी? हा। वादुना हेटाली की जात काय बापा? शिस्त रखाडो, कार्यक्रम सामू लक्ष दो, जते ताणी शिस्त रखाडेवाळो कोनी। हाव नी, वते ताणी भजन आथवाळो कोनी। वते ताणी कार्यक्रम आथवाळो कोनी। कारण कहा वो शब्द गमायवाळा छ हमार कंती। हाव नी। अतरा भरो गलको करेर बादेर माई। वा, वा। एरे सारू याडी जगदंबान प्रार्थना, कोण विनंती करतानी आजेरे भजनेर कार्यक्रम सुरुवात करे कहा। का भिया? याडी जगदंबान सेवालाल महाराज हरदक कीदो। वा, वा। कोण प्रार्थना कीदो, तोन हाक मारू सगुणा मावेनी। लजा रखाड मेरी माया। तोन विनंती करे बिना कार्यक्रम सुरुवात वेनी। वा, वा। चार खाणी चार वणी निर्माण करेवाळा तू छी याडी। वा, वा। जीव जंतून पोसेवाळा तू छी, पापीर खंडन करेवाळा तू छी, सद भक्तेन मार्ग बतावा तू छी या। तू छी करतानी साधु संत ऋषी मुनी योगी दोगी जपी तपी लोक तार नामे ध्यान धारणा कर। वा, वा। तार नामेर प्रार्थना करत। जरूर, जरूर। करतानी ये तीच वेळी तोन विनंती करत। हा। भजनेर कार्यक्रम सुरुवात करू। करतानी सेवालाल महाराजन प्रार्थना छ। वा। आणि आजेरे भजनेर कार्यक्रम सुरुवात करतानी। हा। गोरमाटीरी ललकार रे। गोरमाटीरी ललकार रे, तोन हाक मारू दुबारा। हावनी। तोन आजेर प्रार्थना छ। जरूर, जरूर। गोरमाटी समाजेर माई तू अवतार लेताणी आयो। वा। आज एकमेव एक ठिकाण गोरमाटी समाजेर बेसतो बी। तू ई जागा छ महाराज। तू ई जागा छ। जरूर, जरूर। आणि कधीतरी ओर करपा छ। हाव रे। करताणी तोन विनंती, तोन आजेर प्रार्थना छ। अच्छा, अच्छा। जब जब होती धर्म पर हानि, हाँ, तब तब अवतार लेती उमा अवतार लेती उमा भवानी। अरे वा। ये गोरमाटी समाजेर माई तू नावार। हावनी। ये हमेन वाजा गाजा कोनी करेवाळा, आता एकमेव एकी ठिकाण गोरमाटी समाज। हा, बेसेवाळा। आज कोनी बेसेवाळा। वा, वा, वा। बाबालाल तार कधीतरी उपकार छ। अच्छा, अच्छा। ये गोरमाटी समाजेन कधीतरी दिशा वता गोर। वा, वा, वा। कारण हा ना। गोरमाटी लाल। करताना सेवालाल महाराजेन प्रार्थना। बाबा, हाव रे। ये गोरमाटी समाजेन तू दिशा वताय। वताय, वताय। एक एक बोल आता पुरे वेरे। वेरे चोरे ब्या। भाटा हुकिया पण। हा, आपले संतेर बोल। संतेर बोल हुकेवाळ छे। छेनी, छेनी ना। रामराव महाराज गोरमाटी समाजेर माई जन्मेन आयो। आयो, आयो। अन जातू जातू बंजारा समाजेन उपदेश किदो। किदो, किदो। व्यसन, फॅशन, ठसन ये तीन वाते गंती बाजू रियो। वा, वा, वा। अन ये वातेर कधीतरी प्रकारे पालन करियो, शब्देर पालन करियो। शाबास। मार गोरमाटीन धापन बाटी खरायो। खराई, खराई रे। अन तुरी दाळे पर कडची भरो घी खराई रे गोरमाटी। घी खराई करताने रामराव महाराज बंजारा समाजेन केन चले गो। चले गो, चले गो। बराबर, तो वो वाते कधीतरी आज हारदर खाणो। हा, काळे, काळे गरजेरी छ। वा। बराबर, संत कधीतरी प्रकारे दिशा वतागे। वतागे, वतागे। वो पावले ती तमेन हमेन जाहीर छ। आंग जाहीर छ। वा। करताने आजेर कार्यक्रम निमित्त। हा। से पै पामण गणगोत सगासेण से जमा वेगे। वेगे, वेगे। आज याडी तमार हमार माईती चलेगी। चलेगी, चलेगी याडी। बराबर छ? वा। आप पुन्हा भेटागाठी बी हे करन। हा, भरोसो छेनी। भरोसो छेई। वा। येर गॅरंटी छेनी महाराज। छेई। हावनी। आज एक कार्यक्रमे सारू। वा, वा, वा। फार भक्कम काय असे लोक जमा वेगे। वेगे, वेगे। कसे सारू? भजन सांभळे सारू। भजन सांभळे सारू। हावनी। बराबर छ? वा। आजेर कार्यक्रम म्हणजे कार्यक्रम आळो शिवा। एकच नंबर कार्यक्रम आळो महाराज। हावा। अब रात भरेम कळच। म्हणजे काही कळच? भजन कस काय होत कोनी। आचो भजन हे आळो। एकच नंबर, एकच नंबर हिशोबेती बोल महाराज। हिशोबेती बोल रो उतरी। कोनी। प्रत्येक कार्यक्रमेसरी कार्यक्रम छे, आज वेगळोच कार्यक्रम। म्हणजे वेगळो केती वाटरो तो? आज लोकच घणे भक्कम छ। आज भजनचं पूजन होत को। कोनी, कोनी। परिवार मोठो तो जेती सगासेण ज्यादा छ वोती भक्कम बेटे शिवा। हा, परिवार। आज आब तरी आतरा छ। हा। परबातीन वो रोडे पर एक गाडी रेवाळी कोनी। हा, आतराच करण, वत्तळ, वत्तळ मत बोल महाराज। म्हणजे? तो हमार भरोसे काही बोलेच मत। कहा? ताप पडी म्हणजे हमला बाई नी ती येणार। लोक काय आत्मारे सर्व बला मेलेत काय? काहीच केतो आहे नी, पाचवा भला आहे, पाचवी वेळा बाप। हाव। बळराम मामा हुड्यांग बेटो, एक काही लोकून तेजे बाय देनी। आय देनी, आय देनी। हा। ताप पडी म्हणजे बळराम मामाला बहिणी बघ आपले। तो कमेंट करारी हेर केतो आहे नी। आतरी जाग फरे जा, आबे ताणी पडी जा आपणे पर कती। कती छे महाराज, आज हेर केतो आहे नी। काही चिंता मत कर तू। हा। ई मार माहेर घरे वेगो शिवाई। हावनी, आतच रे जो तू। ई तांडो मार माहेर घरे वेगो छ। हावनी, हावनी, हावनी। ये बेटे जगो हुड्यांग से मार बाप छे। ताराडी नाथ दिन ते काय महाराज आंगड्या? काय बोल रो छी रे? पण डायरेक्ट केरो जे बेटे जगो मार बाप तू हुकन आई ती एवढी मेरा मागे। हा। हानू कोनी केरो मग? हा। ये बेटे जगो मार बापे समान छ। अब हानू कोनी, बापे समान छ, तू डायरेक्ट केरो मार बाप छ कर। हानू कोनी को मुंडे मा आवगो शब्द मारे, पण ये बेटे जगो मार बापे समान छ। तो मग लाडकी बेने दाखल एकनाथ शिंदे दिनो तोन बाप। हानू शेजार। हा। काई आगो बोल मत। हा, हा। या तर कधीतरी एक प्रकारे धार्मिक तांडो सांप्रदायिक परिवार। एक नंबर। बराबर छ? हा। विठ्ठल भगवानेन जातानी धोकेवाळ लोक छ, तर भक्कम लोक माळकरी शिवा। भक्कम माळकरी महाराज। जय सेवालाल। जय सेवालाल। करतानी, हा। आज ये गोरमाटी समाजेर माई कधीतरी प्रकारे सेवालाल महाराजेन विनंती, हर गावणे हो प्रार्थना करत। वा, वा। भगवानेन शेवटी प्रार्थना करून भजनेर कार्यक्रम सांगू। वा। करतानी, वा। बोलो बालक तारी करे अरदास। अरे गीत गाय थारू दया बुद्धिया। अरे संत स्वामी तिन्ही जगाचा। आई बापा बिना भिकारी। याडी सरीको प्रेम देवाळो ये जगेर माई। या दुसरो कोई छे। दुसरो कोई छे जार। छेनी, छेनी। याडी सरीक जिव्हाळा लगायो। हा, ये जगेर माई कोई छे जार। वा। वो याडी नानक्याती मोटो बालबच्यान किदी रा। किदी, किदी। कोडी कोडी ती माळो मांडी। मांडी, मांडी याडी। वेला केला ती संसार जमाईन से बालबच्या कधीतरी प्रकारे कर्मचारी किदी रा। किदी, किदी हो। बराबर छ? वा। वो याडी आजी परिवार छोडतानी चले गेली। चले गेली, चले गेली। जेणेकरून तमेन हमेन जीवते जेते ताणी याडी बाप छ। वा, वा, वा। ओते ताणी कधीतरी प्रकारे व्यवस्था करे प्रयत्न कर। जरूर, जरूर। करण भजन कर। हा। कळेनी याडी माया। कळेनी रे याडी री माया। वा, वा, वा। बापेरी तो छाया रे सेवा भाया। शाबास। भगवान। सेवा घडे दे, घडे दे। ये मंडळीवाळेन बी ज्यादा तारीख लागे दे रे बाबाला। हाव रे। हा, मग केला तू देतो तो बडा एखाद म्हणा। दिये, दिये। तू तांडे मार एक बी छोड रे, कोण दरवाळा तारीख दे रे। हाव नी। काय नाम को? 2000, 2500 रुपये एखाद द्यायचे महाराज। हा, सुभाष धनसिंग राठोड। Hello, hello. हा, ये याडीरो जमाई। हेलो। ये हमेन बुलायो हमारे काका समती। 51 रुपया भेटा, भेटी बद्दल धन्यवाद। शाबास। पुन्हा सेवा भायार आशीर्वाद, चालू कार्यक्रम सुरुवात। वा, वा, वा। बराबर छ? हाव नी। करतानी कळेनी याडी माया। बापेरी तो छाया रे। सेवा भाया। पण सेवा घडे सेवा घडे दर। वा। बराबर छ? वो कचनी, एक कुंडा, एक काळेर माई सोशल मीडियारो काळ छ, सेर कन मोबाईल छ। वा, वा, वा। प्रत्येक मनख्या कन मोबाईल छ। जरूर सर। आज देख रे जा आपणे काळेर माई एक कुंडा जो को कुठेरो खालडो काढन। काढन, काढन। याडी सारू चप्पल बणायच। बणाय, बणाय। उतरी केरोज मारे याडी उपकार फिटो कोनी। फिटो कोनी। आपण याडी बाप तो केरे कोनी आपणे। हा, खालडो काढन चप्पल सिडा। हा। एरद्राव, टायरेरच आछिद्राव। बराबर छ? हा। ही कधीतरी वात कळी चाय रा। वा, वा, वा। कारण कळेनी। उपकार जलमेवाली रो, मना पराई मना नारी नारी रो। शाबास। कोनी माला मराना देती बोले रो। वा, वा, वा। याडी सिकाई मना आसरो ता वो रो। जरूर, जरूर। याडी आसरो सर। जरूर सर। कडे पर बटाई नातेती बोले सिकाई। सिकाई, सिकाई। ए, वो वळण लगाई वे तो याडी। याडी, याडी। बराबर छ? वा। नाता तो तकाता लगाई छ। हा। तू याडी कधीतरी प्रकारे बोलेरो सिकाई छ। सिकाई, सिकाई भिया। वो याडीर उपकार। हा, फिटेवाळ छे विचार। चली, चली रे। आणि आज भी, हा, ओतने नाही, हा, घणो दबा दबान भजन लेवण आग्या, कारण 20-20 मिनिटेर वेळ छ। हावनी, हावनी। घणो भलो बक्कम भलो गप्पा मारे ना। हा, टाइम छे। टाइम छे, विचार। वा, वा, वा। कारण, हा। कळेनी याडी। याडी, हा। वो याडीर उपकार छ, छ, छ। बराबर छ? वा, वा। तमेन हमेन जन्म न देवाळ, ई दुनिया देखेन कोनी मळे। कोनी मळेवाळ भिया। बराबर छ? कोटी कोटी उपकार वो याडी बाप। याडी छ, याडी रे। बराबर छ? हा। आछो वळण लगाय आसरो दिने। हा, याडी बाप। प्रकारे जन्म देताणी उपकार छ, उंदुर उपकार। हा, फिट्या। फिट्यावाळ छ। चली, चली रे। बराबर छ? वा। कहा? संत महात्मा वर्णन किदे। किदे, किदे। एक पुराणेर माई पण लखमेले। लखमेले, लखमेले। माँ बाप के चरणों तले हा, जन्नत जन्नत है करता। वा। बराबर छ? हावनी। उपकार फिटेवाळ छे। चली, चली। ओ याडी बाप मर जायेर बादेर माई। हाव रे। भाटान घी लगान। हा, काई फायदो फायदो छे। चली, चली। मोहन भिया, हा। ये गोरमाटी समाज, ये बंजारा समाजेर हित। हा। का केरो छूं म? का? कुणसो समय कना आव जाय। हा, यार, यार, भरोसो छे। चली, चली रे। याडी चलेगी, अतरा भला पै पामण गणगोत मोटो परिवार। हाव रे। याडी छोडताणी चलेगी। चलेगी, चलेगी रे। अब पुन्हा आये करताणी भरोसो छे। चली, चली रे। कुणसो समय कना आहे, हा, यार, यार, भरोसो छेनी, भरोसो। भजन का? साताळो काई करो जीवनारो, साताळो, आई वा, आई वा। ए साताळो काई करो जीवनारो, ए साताळो काई करो जीवनारो, ए काई करो जीवनारो। सातणो। हा, काई करो जीवडारो। कल्लीबाई सुभाष राठोड। हा, कल्लीबाई सुभाष राठोड, ये याडीर दुसरे नंबरेर बेटी छ, उंदुर सामती 51 रुपयार भेट आवच, भेटी बद्दल धन्यवाद। ओनू सेवा भायार आशीर्वाद चालू कार्यक्रमेन। आता थांबू, सातणो काई खरो जीवडारो। ये जीवनेर काई भरोसो छेनी, कोणतो समय कना आहे, हा, यार, कना चलो जाय, यार भरोसो छे। वा। 1 सेकंद बी आगा वेदीन बाप मन मालम का, मार बाप बोलन कार्यक्रमेन थांबू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।